ओम शान्ति। अविनाशी रुद्र गीता ज्ञान अश्वमेध राजस्व यज्ञ त्रिमूर्ति शिव भगवान भन्दै हुनुहुन्छ, प्रभु परमात्माको प्रेमद्वारा प्रभुको परि शिवको फरिस्ता बनेर संसारको दुःख अशान्ति रोग चिन्ता भए सबै दूर गर्दैछौँ, सुखी स्वस्थ समृद्ध संसार बनाउँदैछौँ। लेट अस सिंग divine song. There is only God's love which can make us angel of God. Then we should heal the earth. Let us make happiness peaceful world. सुखी स्वस्थ समृद्ध संसार हामी सबै मिलेर बनाऊँ। ओम शान्ति। धन्यवाद। नमस्ते।